नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई राइटर संदेश कुशवाहा। आप सब देख रहा बानी राइटर संदेश कुशवाहा पर्सनल यूट्यूब चैनल। तो आप सबके चैनल में स्वागत बा, अभिनंदन बा और आप सबसे विनती रही कि चैनल के सब्सक्राइब करी ताकि हमारा से जुड़ल और हमारा स्टूडियो विंध्याचल डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो के से जुड़ल सारा आप सबके न्यूज आप सबके पास तुरंत पहुंचे। तो आप सबके बता दिए कि कल सुबेरे 6:30 बजे बहुत ही सुंदर गाना रिकॉर्ड भइल बाटे, डुएट गाना बाटे। जना गाना के बोल बाटे भूमिहार, बबुआन, अहिरान। जना गाना के दू आदमी मिलके गए बाटे, लड़का में अंकित सिंह जी और लेडीज नंदिनी दीक्षित। तो आप सबसे विनती रही कि कल गाना के जरूर सुनब। जौन गाना रिलीज होता अर्थ म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पर, हाँ भूलब मत, अर्थ म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज होता तो आप सब जरूर सुनब। तब तक के भाई अंकित सिंह जी यहाँ के गईले बानी, तब सबसे यहाँ से कुछ भैया प्रणाम। हम पहले तो भोजपुरी समाज के पैर छू के प्रणाम करल चाहतनी। जैसे कि भैया बतैबे कैनी है, हमार गाना पहले एगो आइल बा, अभी दूसर गाना हमारा आवता। पहिलका गाना पर बहुत अच्छा रोल इनके प्यार मिलल बाटे, ऐसे ही और प्यार बढ़ाई लोगिन ताकि आगे हमने हिट से हिट गाना दे सकीसन। अभी गाना हमनी के सुनी बहुत अच्छा बाटे, भैया जैसे बतैनी है बहुत ही सुंदर गाना बा। आइए आप सबके थोड़ा सा म्यूजिक सुना होता है। ये गाना के आप सब जरूर सुनब। देखिए आप सबके इंटरटेनमेंट कराए खातिर हमने कितना पसीना में मेहनत कर रहा बनी, तो आप सब मेहनत के जरूर फल दे। तब तक के लिए प्रणाम।